वॉइस ऑफ प्रारो खबर सिलसिलो जारी खबर शेयर कंदा टाउन कमेटी के प्राले में टाउन ऑफिसर खिलाफ शहर पीपी शहीद भुटे ज़िला सदर के अगुवान एहतजाजी मुज़ाहिरो 1 साल का टाउन कमेटी प्राले के बजट कागज़ के ज़रिए हड़प कई पई थी वञे। शहर में केतरा क्रास टुटल गंदगी ढेर लगल टाउन ऑफिसर करप्शन के पूरो आए मुज़ाहिरी प्रालो में टाउन कमेटी प्राले के टाउन ऑफिसर राजा भुटे खिलाफ शहर पीपी शहीद भुटे के ज़िले सदर सैयद इशफाक अली शाह हाजी अब्दुल रज़ाक उडो अलाडिनो लोअर वडेरो माशूक अली दारे के बेन की अगवानी में शहर जो एहतजाजी मुज़ाहिरो सुस्की स्टैंड बस स्टॉप वटि एहतजाज धरणू हयूं। उन मौके ते ज़िले सदर शहीद भुटे के अगवान सैयद इशफाक अली शाह एहतजाज से ॻाल्हाए साथियों असां जेको एहतजाज पुरअमन एहतजाज किया इन टाउन ऑफिसर के खिलाफ एहतजाज असांजे टाउन में असांजे इलाक भगल आहिनि क्रास भगल आहिनि उहे तुर्त ठाहिया वञनि ऐं शहर में जिते सफ़ाई न आहे उहा कई वञे ऐं जेका कामोरशाही पैसा खाई आहे उहा बंदि कई वञे। जेका हीअ पैसो अवाम पियाले जो आहे उहो अवाम ते ख़र्च कयो वञे न त ॿी सूरत में अञा असां एहतजाज जा दायरा वधाए खैरपुर डिस्ट्रिक्ट में एहतजाज कंदासीं, गलीअ गलीअ में बि एहतजाज कंदासीं। दोस्तों इहा लुट पलाण भुटो त कोन ॾिठो हो, इहा लुट पलाण ॿिए बि भुटो त कोन ॾिठो हो। महिरबानी